جا سکتی ہے کہ کسی بندے کا نام اس میں ہے یا نہیں، اس کی اہلیت کا اسے خود کیسے پتہ لگے گا؟ ہم ہیلپ لائن بھی ہے جس پہ آپ فون کر کے ہیلپ لائن پہ معلوم کر سکتے ہیں. اداروں نے مل کر یہ جو ڈیٹا ہے اس کو بنایا اور پھر اس کو ویریفائی کیا گیا، اس کو چیکس لگائے گئے. نادرا کے ساتھ بھی ہم اس کے ساتھ لائزون میں رہے اور پھر ہم نے دیکھا کہ ان لوگوں کی جو پی ایم ٹی اسکور ہے وہ کتنا بنتا ہے. جو تقریباً 45 سے نیچے والے پی ایم ٹی اسکور کو اس پروگرام کے اندر شامل کیا گیا ہے. تو ایک پورا دیکھا گیا کہ ان لوگوں کی مالی حالت کیا ہے، کاروبار کی حالت کیا ہے، ان کی پراپرٹی کیا ہے، ان کی ایسٹس کیا ہیں. یہ سارے چیکس لگانے کے بعد ان لوگوں کو شامل کیا گیا اس پروگرام. مریم نواز راشن خریدا سی نا، ਉਹਦੀ ਜਗ੍ਹਾ ਪੈਸੇ ਕੱਲੇ ਮਰੀਮ ਨਵਾਜ਼ ਨੇ. ਉਹਦੇ ਲਈ ਕੁਝ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਅਮਾ? ਕੀ ਕਹਿਣਾ ਅਮਾ? اللہ دے دے چلا ਅਮਾ ਖੁਸ਼ ਹੈ؟ بسم اللہ الرحمن الرحیم. السلام علیکم محترم ناظرین، آپ کو خوش آمدید کہتے ہیں اور آپ دیکھ رہے ہیں اپنا فیملی یوٹیوب چینل EDU ٹریننگ. کیا واقع ہی 2026 میں پہلی بار بے نظیر انکم سپورٹ پروگرام اور وزیر اعظم رمضان ریلیف پیکیج اور نگہبان رمضان پیکیج کی قسطیں ایک ساتھ آ رہی ہیں؟ جی ہاں، بالکل. اس حوالے سے آپ کو حکومت کی جانب سے ملنے والے سرکاری معلومات آپ کو بتانے جا رہے ہیں. BISP 2026 کی پہلی قسط کب ملے گی اور کتنے پیسے ہوں گے، اس حوالے سے تازہ ترین معلومات سے آپ کو آگاہ کرنے جا رہا ہوں. بچوں کے تعلیمی وظائف جن کے رک چکے تھے اور ان کے حوالے سے بھی خوشخبری آ گئی ہے کہ بہت جلد آپ کو یہ وظیفہ ملنے جا رہا ہے. کیا یہ پیسے راشن پروگرام اور بے نظیر پروگرام کے ساتھ ہی ملیں گے؟ اس حوالے سے تفصیلات سے آگاہ کرنے جا رہا ہوں. وزیر اعظم رمضان ریلیف پیکیج کے 5,000 روپے کن لوگوں کو ملیں گے اور ان کا کیا طریقہ کار ہوگا؟ 2026 میں حکومت نے سروے کا طریقہ کار بھی تبدیل کر دیا ہے اور پیسے دینے کا طریقہ کار بھی تبدیل ہے. نگہبان رمضان پیکیج مریم نواز کے 10,000 روپے ATM کارڈ سے ملیں گے یا کیش ملے گا جیسے پچھلے سال ملا تھا؟ اور اسی کے ساتھ جن لوگوں کو پچھلے سال پروگرام میں راشن میں نااہل کر دیا گیا تھا، کیا اس دفعہ بھی وہ اپلائی کر کے نااہل ہی رہیں گے یا اہل ہوں گے؟ جی ہاں، ان کے پاس اہل ہونے کا آپشن موجود ہے، لیکن اس دفعہ حکومت نے سارے پروگراموں کے طریقہ کار تبدیل کر دیے ہیں، چاہے وہ اپلائی کا ہو یا پیسے لینے کا ہو. کیا 19,500 روپے اور 24,500 روپے کی ڈبل قسطیں واقع ہی ایک ہی ہفتے میں شروع ہونے والی ہیں؟ اس حوالے سے کون سی تاریخ حکومت نے بتائی ہے، آج کے اس ویڈیو میں آپ کو اپڈیٹ کرنے جا رہا ہوں. ایسے تمام لوگ جو اس دفعہ پہلی دفعہ میرے چینل پر موجود ہیں، ان کے حوالے سے آپ کو اپڈیٹ کرتے چلیں کہ میں اپنا واٹس ایپ نمبر بھی اسی ویڈیو میں آپ کو دینے جا رہا ہوں. آپ کا جو بھی مسئلہ ہے میرے سے بات کر سکتے ہیں، چاہے آپ کا راشن میں اپلائی کا طریقہ ہو یا چیک کرنے کا. یہ ساری کی ساری تفصیلات آگے موجود ہیں. 8171 پر جن لوگوں کو پہلے اہل کا میسج آیا تھا، کیا وہ اب بھی تمام پروگرام میں شامل ہوں گے؟ اگر کسی کو پہلے 8171 8070 یا 9999 جیسے کوڈوں سے نااہل کا میسج آیا تھا تو کیا وہ دوبارہ اہل ہو سکتے ہیں؟ جی ہاں، حکومت کی جانب سے تمام طریقہ کار اس دفعہ بتایا گیا ہے اور ان میں سے بہت سارے لوگوں کو ATM کارڈز بھی دیے جا رہے ہیں. راشن پروگرام کب سے شروع ہوگا اور کن کن خاندانوں کو اس میں شامل کیا جا رہا ہے؟ کیا BISP میں لینے والوں کو راشن بھی خود بخود مل جائے گا یا الگ سے اپلائی کرنا ہوگی؟ یاد رکھیں، جو لوگ نااہل اور جانچ پڑتال ہیں جنہیں اس وجہ سے پچھلے سال راشن میں شامل نہیں کیا گیا تھا، اس کا مطلب بالکل یہ نہیں ہے کہ اس دفعہ سارے کے سارے لوگ انہی کو ہی اہل کیا جائے گا. جی ہاں، جو حکومتی شرائط پر اور حکومتی پالیسی کے مطابق رجسٹریشن یا تازہ سروے کروائیں گے ان کو حکومت ضرور دے گی. مفت آٹا اس دفعہ کن خاندانوں کو دیا جائے گا اور کون سے اس سے نااہل ہو رہے ہیں، اس حوالے سے بھی اپڈیٹ کرنے جا رہا ہوں. BISP کی خواتین کو ہی راشن اور آٹا رمضان پیکیج کے سب کچھ ملے گا یا دوسرے خاندان بھی اس کے لیے اہل ہو سکیں گے؟ مریم نواز کے مفت پلاٹ اور بلا سود قرض والے جو اپڈیٹس ہیں وہ بھی آپ کو بتانے جا رہا ہوں. پرواز کارڈ کا ایک نیا پروگرام ہے جس کے ذریعے آپ کو 1 لاکھ روپے سے لے کر 3 لاکھ روپے تک دیے جا رہے ہیں. اس کا کیا طریقہ کار ہے وہ بھی آپ سے شیئر کرنے جا رہا ہوں. مریم نواز صاحبہ نے اعلان کیا ہے کہ آپ کو مفت زمین بھی ملنے جا رہی ہے. پنجاب کے لوگوں کو مفت پلاٹ کے لیے آن لائن اپلائی کیسے کرنا ہوگا اور کن کن ڈاکومنٹس کی ضرورت ہوتی ہے، کاغذات کی ضرورت ہوتی ہے، وہ بھی آپ سے شیئر کرنے جا رہا ہوں. راشن یا کیش لینے کے لیے ڈیجیٹل ویلیٹ اکاؤنٹ لازمی ہے، یعنی ایزی پیسہ جائز کیش نئی سم پر کھلے گا یا پہلے والا جو موجود ہے یا آپ کو دوبارہ سے کوئی اور اکاؤنٹ کھولنا پڑے گا.
पक्का राशन प्रोग्राम में अहल होने के लिए इस दफ़ा हुकूमत ने नया पॉलिसी दिया है, जिसमें लोगों को कार्ड भी मिल रहे हैं। अपनी छत अपना घर प्रोग्राम में कौन कौन लोग अहल होंगे और रजिस्ट्रेशन कब तक जारी रहेगी। इसके अलावा 80 70 81 71 9999 में सबसे पहले किस नंबर से आपको अभी मैसेज आएगा और असल तरीकाकार क्या है, इस हवाले से मुकम्मल अपडेट से आगाह करने जा रहा हूँ। उससे पहले आप तमाम लोगों से गुजारिश है कि जो पहली दफ़ा वीडियो को देख रहे हैं उन्हें मैं अपना व्हाट्सएप नंबर भी इस वीडियो में देने जा रहा हूं, ताकि उनको जो चीज़ समझ ना आए वो पूछ सकें। तंग नहीं करना। और दूसरा, जो पहली दफ़ा आए हैं वो कमेंट्स में जाके 1 लिखें, 1 लिख दें, नंबर 1 लिख दें। और दूसरा, जो बार बार देख रहे हैं, पहले से देखते आ रहे हैं, रेगुलर व्यूवर हैं, वो कमेंट में जाके आज इस वीडियो में मेरे कहने के ऊपर ओके लाजमी लिखें। जो ज़्यादा देर से देख रहे हैं वो डबल ओके लिख दें, 3 दफ़ा ओके लिखें, ताकि बाकी लोगों को इसका जो है पता चले। अब चलते हैं इन खबरों की तफसीलात की तरफ। मोहतरम नाजरीन, आपको ताज़ा तरीन अपडेट से आगाह करेंगे। हुकूमत की जानिब से राशन प्रोग्राम के रजिस्ट्रेशन का और राशन देने का सिलसिला जारी है, और इसी के साथ राशन सिंपल भी मिलना है, और आपको एटीएम कार्ड्स पर एटीएम के ज़रिए या आपको नेट कैश के ज़रिए भी हुकूमत ने देना है। ये बात सबको क्लियर होगी। आप इस हवाले से जानना चाह रहे थे। जो इस वक्त हर गरीब और मतवसत ख़ानदान को ज़हन में एक चीज़ घूम रही है उनके कि वाकई 2026 में पहली मरतबा हुकूमत की तरफ से BISP की पहली किस्त बच्चों के तलीमी वज़ाइफ, वज़ीर आज़म रमज़ान रिलीफ पैकेज के 5000 रुपये और मरियम नवाज साहबा के निगहबान रमज़ान पैकेज के 10,000 रुपये एक साथ जारी होने जा रहे हैं। जी हाँ, बिल्कुल बात करेक्ट है, दुरुस्त है। 10 फरवरी से राशन की तकसीम शुरू हो जाएगी पंजाब के अंदर। पंजाब निगहबान ATM कार्ड 10,000 रुपये की। इसी के साथ 15 से लेकर 20 फरवरी तक, 15 से 20, लेकिन 16 की तारीख मुझे मिली है कि इससे बेनज़ीर प्रोग्राम की 14,500 रुपये की किस्त बाशमूल 5,000 रुपये, फिर 19,500 रुपये बन जाएगी। और जिसकी अकेली 14,500 रुपये होगी, वज़ीर आज़म रमज़ान रिलीफ पैकेज में शामिल नहीं होगा। इधर से पंजाब में उसके 10,000 रुपये होंगे निगहबान पैकेज के, उसका बन जाएगा 24,500 रुपये। और अगर ऐसा है तो ये रकम कब मिलेगी, जो कि मैंने आपको बता दी है कि हुकूमत की जानिब से बहुत जल्द आपको अगले हफ्ते तक या 2 हफ्तों के अंदर ये मिल जाएगी। उसके साथ साथ किस साल के आगाज़ में ही जारी की जा रही है, जिसमें आप लोग बहुत परेशान थे, आपकी किस्तें रुक गई थी, आप समझ रहे थे कि हमारा नाम कट गया है, हम नाअहल हो गए हैं। तो ये बहुत बड़ी खुशखबरी है उन ख़ानदानों के लिए। इसके साथ साथ आपको बताते चलें कि वज़ीर आज़म रमज़ान रिलीफ पैकेज की बात करें तो इसमें 5,000 रुपये की नकद इमदाद उन ख़ानदानों के लिए रखी गई है जो पहले किसी न किसी सोशल प्रोटेक्शन प्रोग्राम में शामिल हैं या जिनका डाटा 81-71 के सिस्टम में मौजूद है। इसके साथ पंजाब में मरियम नवाज साहबा के निगहबान रमज़ान पैकेज, जिसके तहत 10,000 रुपये ATM कार्ड के ज़रिए दिए जाने हैं, इसमें भी ज़्यादातर वही ख़ानदान शामिल होंगे जो BISP या एहसास जैसे प्रोग्राम्स में अहल करार दिए जा चुके हैं। अब से सबसे बड़ी अहम अपडेट, 19,500 रुपये और 24,500 रुपये की डबल किस्तें भी आपको मिलने जा रही हैं। इस हवाले से मैंने आपको पहले ही अपडेट कर दिया है। जिन ख़वातीन की पिछली केस किसी वजह से रुकी हुई है और जो अब क्लियर हो चुका है उनका रिकॉर्ड, उनको जमाशुदा रकम इकट्ठी एक साथ मिल जाती है, जिनको हम बड़ी किस्तें या ज़्यादा किस्तें बोल देते हैं। अब आते हैं उन लोगों की तरफ जिनके मोबाइल पर 81-71, 80-70 या 9,999 जैसे कोडों से अहल होने के मैसेज पिछले साल आए थे। तो ऐसे तमाम अफराद के लिए खुशखबरी ये है कि उनका डाटा दोबारा इस्तेमाल किया जाएगा और ज़्यादातर इम्कान यही है कि राशन, रमज़ान पैकेज और कैश प्रोग्राम में खुद ब खुद शामिल हो जाएंगे। ये सबसे बड़ी गुड न्यूज़ है उन घरानों के लिए जिनको अप्लाई अभी तक नहीं हुआ और वो चाहते भी हैं अप्लाई करना, लेकिन आगे ऑप्शन नहीं है। दफ्तर में जाएँ तो वो कहते हैं कि राशन की रजिस्ट्रेशन यहाँ नहीं हो रही और ना ही कोई कोड है, जबकि वो लोग जिनको पहले नाअहल का मैसेज आया था उनके लिए भी दरवाजे मुकम्मल बंद नहीं है, क्योंकि नए सर्वे और डाटा अपडेट के बाद बहुत से ख़ानदान दोबारा अहल करार दिए जा रहे हैं। इसी तरह जैसे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के अंदर एक चीज़ आ रही थी कि लोगों को फाइलर की वजह से उनका जो डाटा है वो बिल्कुल हुकूमत के पास जो है रुक गया था, उनकी किस्तें जो हैं वो नहीं आ रही थी। अब हुकूमत ने उन लोगों की किस्तें भी बहाल कर दी हैं जिनकी वजह से उनकी बड़ी बड़ी किस्तें उनको मिली हैं। हालिया केस जो नवंबर, अक्टूबर, दिसंबर 2025 की थी, जिसमें 13,500 रुपये और पहली दफ़ा मिलने वाली पेमेंट 14,500 रुपये थी। इसके साथ साथ आपको बताते चलें कि आगाज़ में ही रमज़ान से पहले इस केस को देने का इसलिए फ़ैसला किया गया है ताकि जो गरीब लोग हैं उनको अपना राशन वगैरह ख़रीदने में कोई मसला ना हो, ताकि लोगों को बर वक्त सहूलत मिल सके। BISP से पैसे लेने वालों के हवाले से ज़्यादातर राशन भी उन्हें दिया जाएगा।
अलबत्ता बाज़ इलाकों में ये राशन डिजिटल वॉलेट या कार्ड के ज़रिए रकम की सूरत में भी दिया जा सकता है। मेरे चैनल की मालूमात आपको कैसी लगती हैं और आप बाकी चैनल्स भी देखते होंगे, तो आप मुझे ज़रूर कमेंट्स करें कि जो चीज़ मैं ठीक कर रहा हूं और जो गलत कर रहा हूं। जब तक आप नहीं बताएंगे मुझे कुछ चीज़ें बेहतर करने के लिए आपकी राय बहुत ज़रूरी है। नंबर मेरा नोट कर लें व्हाट्सएप का, तंग नहीं करना, 0342 0100 686। और इंतहाई गरीब, बेवा ख़वातीन, माजूर अफराद और BISP के मुस्तहक़ ख़वातीन को इन प्रोग्रामों में भी तरजीह दी जा रही है। अब बात करते हैं मरीम नवाज साहबा के एक और बहुत बड़े ऐलान यानी मुफ्त प्लाट और बिला सूद कर्ज प्रोग्रामों की, जिसके तहत प्रवास कार्ड के जरिए लोगों को कारोबार या घर बनाने के लिए बगैर सूद के कर्जे दिए जा रहे हैं, जिनकी अप्लाई के लिए पोर्टल ओपन हो गए हैं और मुफ्त प्लाट के लिए ऑनलाइन अप्लाई करने का तरीकाकार भी जल्द सामने आ जाएगा, जिसका ऐलान उन्हें आज से 2 दिन पहले किया है। लेकिन जो अपनी छत और अपना प्लाट का प्रोग्राम है उसकी रजिस्ट्रेशन जारी होती है और प्लाट कुरानदाजी के जरिए बिल्कुल मुफ्त दिए जाते हैं, जिसमें शनाख्ती कार्ड, रिहायशी सबूत और गुर्बत का मयार देखा जाता है। इसी तरह अपनी छत अपना घर प्रोग्राम के जरिए भी इन खानदानों को फ़ायदा दिया जाएगा जिनके पास रहने के लिए मुनासिब घर नहीं है। पक्का राशन प्रोग्राम में अहल होने के लिए भी बुनियादी शर्त यही रखी गई है कि आपका डाटा सर्वे में नादरा के पास ओके की रिपोर्ट के साथ होना चाहिए और अगर 8171 के सिस्टम में दुरुस्त है। और आखिर में सबसे ज़्यादा जो अहम तरीन अपडेट आपको बताने जा रहा हूँ कि सबसे पहले मैसेज किस नंबर से आना है, तो इसके जवाब यही है कि जब हुकूमत की जानिब से 8171 या 9999 जैसे कोड्स, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के लिए 8171 और वज़ीर आज़म रमज़ान रिलीफ पैकेज के लिए 9999 जैसा कोड इस्तेमाल किया जाएगा, जबकि निगहबान ATM कार्ड के लिए 8070 से आपको अहलियत के मैसेज का सिलसिला 10 से 15 फरवरी के दरमियान शुरू हो जाएगा। जबकि राशन या कैश हासिल करने के लिए बाज़ सूरतों में डिजिटल वॉलेट अकाउंट लाजमी चाहिए होगा, आपको बनाना भी पड़ेगा, तो वो आपको बाद वाली वीडियोस में हम अपडेट करेंगे। अभी तक आपको कोई ज़रूरत नहीं है बनाने की, हुकूमत ने पता नहीं कौन सा तरीकाकार जो है इस्तेमाल करना है उसके मुताबिक ही चलेंगे। जो आपका शनाख्ती कार्ड पर रजिस्टर्ड है वही सिम आपकी इस्तेमाल होगी इस काम के लिए। और बाकी तमाम तर अपडेट्स के लिए इस चैनल को विजिट करें, बाकी डिटेल भी आइए आपको बताते हैं। व्यूअर्स, आपको इसी के साथ मज़ीद इन्फॉर्मेशन दे दें कि अगर आप में से जो लोग अभी तक जांच पड़ताल में हैं, नाअहल अफराद की कैटेगरी में हैं, तो आपको जल्दबाजी नहीं करनी। 1 हफ़्ता जब तक ये केस शुरू नहीं होती तब तक इंतज़ार करना है। हो सकता है कि आपको राशन भी मिल जाए और आपके पैसे भी बेनज़ीर प्रोग्राम के आ जाएँ, ख़ासतौर जिनके बच्चों के वज़ाइफ रुके हुए हैं। तो तमाम मुस्तहिकीन को आगाह किया जाता है कि हुकूमत की जानिब से आइंदा तमाम अदायगियाँ सिम पर डिजिटल वॉलेट अकाउंट के ज़रिए होंगी। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की साल 2026 की पहली और नई केस का आगाज़ 16 फरवरी से हो रहा है। ये मौजूदा केस जो रेगुलर बेनिफिशरी को मिल रही है वो 2025 की आखिरी चौथे क्वार्टर की पेमेंट थी। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की नई किस्त जो है आपको बता दी है, इसके साथ साथ 10,000 रुपये करने के बाद भी इसी के साथ मिलाकर आपको इसी किस्त के साथ ये अलग से ATM कार्ड के ज़रिए फ़राहम किया जाएगा। इस हवाले से आपको मज़ीद बता रहे हैं कि जिनके घर पर अभी तक PSER की टीम नहीं आई तो मुतलका PSER के सर्वे हेल्पलाइन जो है 0800 000 2345 पर कॉल करके अपनी कंप्लेंट रिपोर्ट करवा सकते हैं। जी, बहुत बड़ी अपडेट राशन प्रोग्राम के हवाले से सरकारी नोटिफिकेशन भी आ चुका है कि अपडेट नोटिफिकेशन जारी हुआ है कि हुकूमत पंजाब मुस्तहक़ ख़ानदानों के लिए बड़ा रिलीफ पैकेज राशन निगहबान कार्ड घर की दहलीज पर पहुंचाए जाएंगे, यानी आपके घर पर पहुंचाएंगे। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन और PSER टीमें कार्ड्स खुद मुस्तहिकीन के घरों तक पहुंचाएंगी। 10 फरवरी 2026 से कार्ड्स की बाकायदा तकसीम शुरू होगी। कार्ड की तैयारी फराहमी बैंक ऑफ पंजाब के ज़रिए होगी। हर मुस्तहिक ख़ानदान को 10,000 रुपये माली इमदाद, ये इमदाद एक बार दी जाएगी ताकि रमज़ान में आसानी हो। तकरीबन 30 लाख से लेकर 40 लाख तक मुस्तहिक ख़ानदानों को ये कार्ड दिए जाएंगे। अहल अफराद के इंतखाब PSER सर्वे के ज़रिए किया जाएगा। रकम निकलवाने का तरीकाकार यही होगा कि बैंक ऑफ पंजाब की तकरीबन 22,000 ब्रांचलेस एजेंट्स किसी भी ATM वन लिंक के ज़रिए भी आप पैसे वसूल कर सकेंगे। मशीन वाले मर्चेंट्स से ख़रीदारी भी मुमकिन है। पास एजेंट्स के ज़रिए बायोमेट्रिक तस्दीक फिर होगी। उसके बाद सारा प्रोसेस जैसा कि आप जानते हैं कि BVA सिस्टम के तहत आपकी BISP की अदायगियाँ होती रही हैं। ये वो अहम तरीन तफसीलात हैं जो आपको EDU ट्रेनिंग के ज़रिए पहुँचाई जा रही हैं। मोहतरम नाज़रीन, आपको
ایک اور اپڈیٹس بھی دیتے چلیں کہ جس خاتون کے نام پر ابھی بھی 5 سم رجسٹرڈ ہیں ان کو ہر صورت میں 1 سم ختم کرانا ہوگی، ورنہ اگر یہی صورتحال رہی تو راشن اور بے نظیر دونوں کی قسطوں سے وہ خاندان مکمل طور پر محروم ہو جائے گا۔ سم حکومت کی جانب سے بالکل مفت دی جا رہی ہے، یا پہلے والا نمبر بھی لنک کروا سکتے ہیں۔ جن کو مسائل ہیں انشاءاللہ میں اور میری ٹیم ہم کوشش کر رہے ہیں کہ آپ کے واٹس ایپ کے جتنے بھی پچھلے 2-3 ہفتوں کے میسج کے جواب باقی ہیں ان کو اگلے 1-2 دن میں کلیئر کیا جائے۔ جتنی بھی خواتین کیمپ سائٹ پر سم لینے جا رہی ہیں وہ اپنا موبائل فون نمبر ساتھ ضرور لے جائیں تاکہ سم موبائل میں ڈال کر ہی ایکٹیو کی جائے۔ ساتھ ساتھ آپ کو اپڈیٹ کریں، حکومت کی جانب سے جو اکاؤنٹ ہوگا وہ خود کھول کے دیا جائے گا، اس حوالے سے آپ کو کہیں پہ بھی پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے۔ گاؤں اور محلہ جا کر جب ہم نے گھروں کے دروازے کھٹکھٹائے تو ہر دروازے کے پیچھے ایک الگ کہانی تھی۔ یہ PSER سرویئر کو کچھ میری ذاتی ایک بات ہے، ڈسکشن ہے، وہ اب تک پہنچا رہا ہوں کہ کسی کی مجبوری، کسی کی امید اور کسی کی خاموش تکلیف۔ سروے کے دوران ہمیں یہ بھی معلوم ہوا ہے کہ بہت سے لوگوں کی شناختی کارڈ ایکسپائر ہو چکے ہیں، جس کی وجہ سے وہ کئی سرکاری سہولتوں سے محروم ہیں۔ یہ ایک سرویئر کی بات ہے، جو PSER کی ٹیمیں جو سروے کرتی ہیں نا ان کی بات ہے۔ بعض لوگ لا علمی کی وجہ سے اور بعض مالی مسائل کے باعث اپنے کارڈ کی تجدید دوبارہ یعنی نیا کارڈ نہیں بنوا سک رہے۔ کئی خاندان ایسے بھی ہیں جو محدود آمدنی بھی ہے اور صبر اور حوصلے کے ساتھ زندگی گزار رہے تھے، اور کچھ ایسے بھی ہیں جنہیں واقعی سرکاری مدد کی اشد ضرورت تھی، اور ہم نے بوڑھوں کی تنہائی، بیواؤں کی مشکلات اور بچوں کی بہتر مستقبل خواب اپنی آنکھوں سے دیکھے ہیں، اور اس سروے کے ذریعے ان کا ڈیٹا ہی نہیں بلکہ لوگوں کے حالات، ان کی ضروریات، ان کی مشکلات اور ان کی دعائیں بھی حاصل ہوئی ہیں۔ ہم احساس ہوا کہ ہمارا کام ان خاندانوں تک سہولیات پہنچانے میں ایک اپنا اہم کردار ادا کرے گا۔ راشن کارڈز کے حوالے سے یہ وہ سروے کی انفارمیشن اب تک دے رہے تھے، اور حکومت مزید بھی نئی اپڈیٹس دینے والی ہے، اور اس چینل کے ساتھ آپ بھی جڑ جائیں۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔